जय जगन्नाथ वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग। सो टाइम है सकाल 10:30 कि 11टा है। सबुदिन चिकेनटा मम्मी बनाए किंतु आज मुझे कहली तू मत आज दे मुझे आज बनैबी तापर खाई मत कहबू केमिति टेस्ट। मो भाई भी गोटे यूट्यूब ब्लॉगर ता ब्लॉगर ना हूँ पिंटू देसी ब्लॉगर। जोठी जीवी सी मो पछे पछे जीव ताकू गरम होउची मु ऊपर को आसी सी पुणी मो सांगे चली आसी ताकू गरम लगुच ताकू लगुच कि मुझे छाड़ी दे कुआडे पळेबी पूरा अलग बॉन्डिंग जोटा कि कही हेनी तार मोर दोस्ती पक्का से शोची तापर मु रूम भीतर को जीवी से तापर पुणी आसो भीतर छुआ एठी भी गलम तू चली आसु जे गेलो तू चली आसु जे एति छुईबू ना बाबा तू एति छुईबू ना ताकू अधिक गरम लगे से यही रूम को आसे कहीं ना एटा मो भाई रूम तो भाई रूम रे एसी टी लगी तो ठंडा पाई से पड़े आसे। सो आज मो ब्लॉग रे मो बहुत सारा कथा हेबी कहीं ना प्राय तो जीत जन मो फैमिली रे आज जाए तो कि कमेंट दे ना मते फिर भी मो फैमिली रे कहते तो ब्लॉग रे तू जमा कथा ही कहूनु माने साइलेंट ब्लॉग ही तू करूछु तो कथा होनु तो से मु भाभी आज मु बहुत सारा गपीबी। मम्मी आसीगला मम्मी आसीगला मम्मी आसीगला मम्मी मम्मी आसीगला मम्मी आसीगला छुआ मम्मी आसीगला ना चढ़ नहीं ना आसीगले एबे पखाल बहुत खरा खरा किंतु बड़ा हम ये गेल चलती समस्त दिन केत मो भाई भी गोटे यूट्यूब ब्लॉगर ता ब्लॉग ना हूँ पिंटू देसी ब्लॉगर। छुआ छुआ सेव खाइबन ना खाइबु ना सेव छुआ मम्मी तू तो पखाल खाइबुनी तो गरम भात हम हाँ कहीं आम समस्त को ठंडा किंतु आमे दिन बेले खाइबा सीए खाइले किंतु तार सब बथा बथा बाहरी पड़ो सी से खाइबनी तार आज मूड नाई ना से सेव गोटा गोटा नहीं खाईदब आज तार मूड नाई मूड ऑफ कहीं मूड ऑफ गरम ना गरम दिन आसला ताको आ कहीं रखी पारिबेनी एते गरम ताको छुआ ए गुड्डू ना आम घर जो काम होची बाली पड़ी ये दी जन जाक सोनू आ गुड्डू से बाली के पूरा ताको सेट कर पकई काद बाहर कर देइछन्ती एकाथरे काली है राति बेले कि बदमाशी होउतले सेटा मु वीडियोटा बनई पारलेनी नले ताको देखि थांत माने से माने बॉक्सर सोनू गुड्डूर बॉक्सिंग काली चलथिला कि कूद नो सेटा हमर काम चलची मैं पखाल खाइबू पखाल माछ भजा चलती से भात हम चिकेन हम आउ सालाड गोटे हम पखाल कम चलती पियाजटा आगे पड़ी पियाजटा भजा जीव टे रेड है जाए ताको टे कलर करने लंका गुंड पकईदे हलदी आ लंका पकाई पियाज हो गलानी टे एबे आमे अदा रसुण पियाज बटा आमे पकईदे आगे अदा आ लंका पड़ी से गला आमे तापरे पियाज आ रसुण पकेवा मेथी पत्र ताको टे दली दवा दलिकी से पकईदवा मेथी चिकेन
एथिरे किसी चिकेन मसला ही पड़े ना, केवल मैंने घरे बना होता जीरा गुंड पकाई अदा रसुण पेस्ट आउ कस्तूरी मेथी पकाई। सबुदिन चिकेनटा मम्मी बनाए किंतु आज मु कहली तू मत आज दे मु आज बनैबी तापर खाई मते कहबू जे केमिति टेस्ट रे। प्लानिंग थिला हमर जे पखाळ आउ माछ भजा आउ किछि भजा भजा करदबा खाइदबा किंतु प्लानिंग चेंज हो गला जेहेतु आम घरे काम चलछि तो ढळै पड़छि तो सेमानकर डिमांड रहिला जे आज आमे चिकेन भात खाइबो बोली तो सेति पय हमर चिकेन रंधा चलछि। आमे खाली माछ आउ पखाळ खाइदेलु तांको पय एबे बना चलछि चिकेन बना चलछि भात हेइ सारलाणी। एठी मो मम्मी आसिक टिके मते टिके टिके हेल्प कर दोछि। मम्मी तू आज सबुदिन बनाऊ मु आज बनैबी हला तू खाइबू बनैबी कहीं ना मु जहाँ भी शिखी मो मम्मी पाखु शिखी देखी देखी तो भल से बनैबी। एबे मसलाटा को भल कि मांस संगे मिसई देली ताको टिके ढंके दबा टिके चिकेन आम ये छोट छोट टमाटो काटिक पकईदे गरम मसला टे कुटी कौटे शोई पूरा खट तले शोई मझे मझे डाकुच आज आम जो मैंने खाइबे से बहुत छानिया है खाइबे बोली जल्दी भोक लगे डायरेक्ट आम कषि दे सारा पानी ढाल देलु पानी टाक हल्का गरम कर देला मम्मी ता भर आम ये पकईदे आंच बढ़ाई देव फुटीज आम सालाडटा पूरा रेडी होगा से गुंड आउ बीट लुण पकई देछि लेंबू टे चुपुड़ जाइए भल लगुच। एबे भात बढ़ाई 5टा जगह भात बढ़ाई तापर मुझे चिकेन बाढ़ी देवी सालाड सालाड साइड देदेवा ना साइड क्या बना रहा है? क्या बना रहा है? चिकन। चिकन? हाँ। क्या पार्टी है क्या? हाँ। तुमको पार्टी देंगे। हमको पार्टी। हाँ दूसरा तू लोग के ना मुझे लोग हाँ क्या खाओगे? चिकन? चिकन मटन जो भी देना आपका मर्जी। हम सादा देंगे वेज। वेज तो अगर पानी दे मम्मी एरा लुचि लुचिया पीउथला स्प्राइट थिला बहुत चीनी अच्छे जोटा कि ताको मना है कि से लुचि पीउछु ना पीनी पी दे भाई जब देखियो गाल दो